माँ, तू आप तो आया करदी, मन्ने और घसीट ल्याई। अरे, तू बोळा हो रह्या के? तेरे बहाने 15-20 हजार रुपये लेवांगी बिकाले। कह दूंगी, यो कॉलेज में जावे, इसकी फीस भरनी है और कुछ करना है। तो बोल्या ना कर फालतू, और ओड़े ना कह दिए, घसीट के ले, न्यू नहीं कहा करदे। मैं तो ना बोलता, अर ना बोलण दे, नहाण भी कोन दिया, न्यू ठा ल्याई। किमे नी, न्यू आया करे माम्या का तो। हाँ। इन्ने पे ले चालां हैं कपड़े, जींस की पैंट दुआ के ले चालूं तने। दो दुआनी पड़ेंगी फिर। हाँ, हाँ। ठीक सै। और वो बुरशट एडिडास की क्या क्या करे वाले। हाँ, माँ सीख गई। हाँ। ओ, तेरा मामा तो आड़े बैठा है। ठीक है रे? हाँ, ठीक सै बेबे। मामा राम राम। राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक हो बेटा? हाँ बुआ। सरकिए माँ। अल्लाह रे। आए बेबे। हाँ। तोळा ए चक्कर मारया तने। अरे तोळा, तन्ने तोळा लगा, मेरे तो न्यू हो रहा जणु घणे दिन हो गए। घणे दिन कड़े हो गए, अर गेल तू छोरे ने ले आई, इसने पढ़ावेगी लिखावेगी कोन के? पढ़े है। कड़े पढ़े है? और? गेल गेल ठाई हांडण लाग रही, न्यू थोड़ी पढ़ाई करे। मामा, कै महीन्यां में तो आया हूँ, जब भी देख कर राजी कोन। मैं पहले ही कहूँ था तने, मामा रोले करेगा। बाबू, एक दिन तो आ भाई, भाई ने भी आणा चाहिए कदे कदाऊ। अरे आ तो जाओ, इसका घर है, लेकिन यो उरे हांडेगा तो पढ़े कद गा यो? बाबू पढ़ाई पे फोकस कर रहा है इब यो। के बात रे, न्यू कुकर बोल्या? भाभी के जाए पाछे मेरा आणा भी अच्छा कोन लगदा के तने? बेबे, आण ते कोन नाटदा तने, लेकिन उम्र का भी हिसाब होया करे। नया बाळक कोनी, वो तो आंदा जांदा सुथरा लागे। अर तू तेरी उम्र देख ले। अरे, फिर बड़ी होगी तो पीर में भी ना आऊं। बुआ राम राम। राम राम बेटी, राम राम। राम राम। लो, पानी। माँ, मेरा मामा तो न्यू सोचे है, तू आणा जाणा बंद कर दे, इनका खर्चा बच जावे। तो चुप रह, मैं आप सुलट लूंगी तेरे मामा ने तो। आए, फ्रिज का तो नहीं है बेटी, मैं फ्रिज का कोन पिए करूँ। ना बुआ, मटके का ले आई। अच्छा, ठीक है। और बुआ, बेबे ठीक सै? हाँ, सारे ठीक हैं भाई। अच्छा, कद लाग गई बेबे नौकरी? बेबे तो लाग गई, मिठाई का डिब्बा लेके आई हूँ थारे इबकाला मैं। अच्छा है बुआ, ये तो बढ़िया काम होया। देख, देख, तेरी बुआ ऊँ आ गई, अर या खुशखबरी कोन दी। मन्ने सोचा हो के का सरप्राइज, सिर पर के प्राइज? हाँ, वो देऊंगी। और है, तो पूछता है कोनी, मन्ने बताया इब भी। ऊँ तो बेबे तू छाती फूकदी रही जावे। अरे ये खुशखबरी की बात थी, या तने फोन करके भी कोनी बताई। एक बात और कहूँ बेबे? हाँ। ये इतने सुथरे सुथरे सूट पहरी है, ये तेरे अच्छे कोन लगदे। अरे क्यां तै रे, बहुआं ने दिए थे, नूली बुआ सिमा लिए। बहुआं ने दिए थे तो छोरी खातर दिए थे, तू सुथरी लागे के इन सूटां में? ना रे भाई, नी सिमाऊं तो बहू नाराज, अर इब तो नाराज। न्यू कर तू जा, बहुआं धोरै चा बनवा ले अर पी ले। पीऊँ हूँ। तो जमा न्यू जिनकारे से ना दिया कर भाई। बाबू, न्यू नहीं बोल्या करे, बुआ के बुढ़ी होगी बे। देख ले, समझा इसने। अरे तन्ने कोन बेरा तेरी बुआ का, जिसी है, बेबे तो मेरी है। बाबू न्यू कह्या करे, बाहण बेटियां ने ना भगवान दुगुणा दिया करे। चलो भाई, तन्ने देख ल्यांगे। ले बाबू, मैं गिलास धराऊँ रे। कोई ठीक है। अरे। हाँ माँ। तेरी माँ तो समझदार कोनी, तू तो समझदार है। इतना बड़ा हो रहा, आज भी तू तेरी माँ गेल हांडे है, तन्ने पढ़ना लिखना कोनी के? मामा, छुट्टी पड़ रही है और कॉलेज में एडमिशन करवाणा है इब। मन्ने एक बात बता, इसा कौन सा कॉलेज है जो महीने में तू 5 दिन तो जावे है, बाकी सारे छुट्टी आड़े बितावे? मामा, एक काम कर ने, तू मन्ने गोद लिखवा ले तेरे। अरे गोद ते फालतू पड़े तू, यो तेरा आण जाण का भाड़ा नहीं, यो भी ज्यादा पड़े है। बाबू क्यों गेली पड़ रहा भाई के? जा भाई रोटी खा ले जाके। बन गई? होक्का ना पिया कर सारा दिन, फेफड़े गल जाएंगे तेरे। ए भाई, रोटी बन गई के? मैं पूछूं, मन्ने तो बता दे, भूखा मारोगे? चल, मैं घाल लूंगा रोटी, आजा। चल। हाँ बेटी, मन्ने न्यू बता, यो थारा सुसरा थारे गेल तो ठीक रहंदा होगा? हाँ बुआ, ठीक रहे है, म्हारे तै के कहेगा? ए कहण नै यो दूर दिन तै इसा है, कंजूसी। मेरी भाभी के मरण जोगी थी, दुआई नहीं दुआए करदा। चाय पी ले। देख्या बेटी? मैं तो ना पीऊँ, सुरेश पी लेगा। कुछ आधी उड़े तो मैंने। तो थम पी लो, बैठ जाओ। अरे, मन्ने के देख कर राजी हो भाई, हो पहली भी नहीं होया था। बुआ, तमने फोन पे बताई भी ना, तम आओगे, चाणचक ए आगे। हम तो खेत में जावां थे, चोखा गए कोनी इब लग। अरे बुआ, इसी बात कोनी, बाबू ने घणी अच्छी लागे है। बेबे है जा तो मजाक कर दे है, अर हमने कौन सी घणी पीर जाण दे है। और के बुआ, फिर ऐसे ही कहवे सै, भाण भाइयां की नोक झोंक तो चालदी रहे, छोटे जब भी अर बड्डे हो जा जब भी, अर म्हारे तै घणी तो तम जाणो सो उनने। ए मैं जाणू जदे तो कहूँ हूँ। छो ना मान्या कर बुआ, तू एक तो बात बात पे छो मान जा सै। अरे के बात बुआ, इब का बैग बड्डा ही ल्याई है, किमे माल घाल के ल्याई है के? वा तेरी नणद नौकरी लागी, एक तो डिब्बा ल्याई हूँ, पैंट बुरशट ल्याई मेरे भतीजां की। अच्छा बुआ। और? बुआ, स्याणी ना बणे, न्यू काम ना चला, सूट सिमा दे म्हारे। सूट भी सिमाऊंगी। सूटां तै कौण नाट्या था? हाँ, तामे मन्ने इतना इतना द्यो, तो मैं सूट कोनी सिमाण जोगी थारे? सूट भी सिमाऊंगी मेरी बेटियां के। तेरी साड़ी ल्याणी है। ठीक सै बुआ, किमे ल्यावै जिमे ल्या दिए तू। हाँ, अर उस मेरे भाई आगे सारी बात ना बताया करो। हमने के बता दी? वो इसा है जलखोरा। कोन्या जले, तू तो न्यू ए करी जा सै। ए तामने कोनी बेरा, वा मेरी भाभी मरण आली कोनी थी, इसने दुआई नी दुआई, इतनी भाग आली थी, मन्ने आंदे छाती के ला लेंदी। माँ बाप तो मेरे पहले ही मर गए थे। फेर बुआ, गलती तो तेरी भी है, तू भी घणी ठाडे घर में ब्याह राखी थी, फूफा फौज में था, तू दिखा लेवे अरमान। ए बेटी, मैं तो घणी ए ठा ठा भाज्या करदी हॉस्पिटलां में, कदे स्याणियां के, कदे कड़े, उसके कुछ नी दुआई लागी बेचारी के। कोई ना, जो लिख राखी वा तो बण्या ए करे। इब उनकी इतनी जीणा था, जी ली जिंदगी। ए, मन्ने न्यू कोनी सोच्या था, वा मन्ने न्यू छोड़ के बिक जेगी। हम रहे बुआ। और के बुआ, कदे कमी महसूस होण द्यां? ए ताम ही थारी जगह हो, उसकी जगह नी कोई ले सकदा। वा तो बहुत ही आच्छी थी, भगवान बरगी जमा ए। हमने तो पहली नणद इसी देखी है, जो भाई भतीजां की बुराई करके और भाभी की बड़ाई करे। सही कहा या बात। ना, ये अच्छे नै अच्छा कहा जाओगा, माड़े नै माड़ा। ये मेरा भाई जमा सत्यानाशी है। बुआ, एक बात बता, जब माँ अच्छी थी तो वो बाबू गैल तो अच्छी थी? ए, कोनी थी, उसका तो सुभाव ए न्यारा था। ठीक। हाँ, इब ताम आड़े मेरे गेल बात लाए जाओगी, रोटी टुक्का तो कर लियो, कर लिया? ना बुआ, कित कर लिया, और हमने के बेरा तू आवेगी, हमने तो म्हारी म्हारी बनाई है। अरे बुआ, वार सी आई है, रोटी खा के कोनी आई के? ए बेबे, मन्ने तो आड़े की इसे चा लागे, थारे हाथ की रोटी सी स्वाद लागे, मैं उड़े खाऊंगी। हाँ, तो म्हारे हाथ की खाट में बैठी ने मिल जाए ना, हाँ, ज्यादा अच्छी लागे। एक ताम रोटी सब्जी ताम जमा बढ़िया बनाओ। मेरे तो न्यू हो जे उड़े जाके खाइए। हाँ, हाँ, ले। कती बातां मानण आली कोनी दिखदी ये बहू तो। आपकी सासू की भी किमे न किमे लागे है। मरदी मरदी कलियारी इन पर भी छाया गेरगी। मैं न्यू कहूँ थी, वा काम आली के रही? कौन सी काम आली? कहो थे, ऑफिस में नौकरी मिली है नई। वा भी कैंसिल होगी, और ढूंढण लाग रहा हूँ। अच्छा। पर सुण, मैं एक बात कहूँ था, बुआ आई ना, बुआ की सही सेवा पाणी करिए तू। ओहो, न्यू बताओ जुकर बुआ पहली बार आई हो, आज तक कोई शिकायत मिली है? शिकायत तो कोनी मिली, पर ये मेरा समझाण का फर्ज है। मेरे तै न्यू बताओ, या बुआ बाबू की इतनी बुराई क्यां नै करती रहे? बुआ सही सी, बड्डी है ना। फिर भी बड्डी है तो न्यू थोड़ी ना बोलना चाहिए। लागता ही कोनी कि बाबू बुआ का सगा भाई है। न्यू बुआ का स्वभाव ऐसा है, टेंशन ना ले। आए, के करण लाग रही है? बैठ जा बुआ। किम्मे ना बुआ। हाँ। न्यू ए। के बात बुआ? हाँ। आई ना आई लग, और मैं लत्ते टांग के आई हूँ। आए, मेरा कोनी जी करया नहाण नै। बुआ, बेबे ने ताता पाणी भी कर दिया। के ताता पाणी कर दिया? वा तो बरड़ बरड़ लाग रही थी करण नै ऊपर। बरड़ बरड़? हाँ। क्यां तै? न्यू कहती, कोई आए जो घर में मेहमान है, मैं तो उनका खाण पीण का करूँ, मैं सारे काम करूँ, महाराणी बणी बैठी रहवे है, फोन तै फुर्सत कोनी, सिंगरण तै फुर्सत कोनी, तेरे बारे में लाग रही, मैं तो सुण के उल्टी आई। बुआ, उसकी मजाक करने की आदत सै। ना रे बेटा, ये के मजाक हो हैं। चुप हो जाओ तुम। और के कहती बुआ? न्यूए कहती, गिरकाणा पूरा कोनी हुंदा, मेरा तो नाश हो लिया जा बकगात का, मेरा नी कोई मेरी सुणाई करे, कोनी करता। न्यू क्यां तै बोली बेबे, घर का काम तो मैं करूँ ही हूँ बराबर। बावली हो रही है के? कोनी बोल सके वा। बुआ कड़े बोली वा? अच्छा, बुआ का दिमाग फिर रहा है, के झूठ बोले है? देख लिया, आज लग मन्ने कोई इसी बात करी घर में? ना, कद्दे कोन करी। हाँ, न्यू लाग रही, जमा औखी हो रही, जमा दुखी हो रही। हाँ? फिर तेरे तै जवाब नहीं दिया गया? ए मखा, मैं के जवाब दूँ? मखा लड़ाई हो जाएगी, मैं तो 2 दिन की मेहमान हूँ, बिक जूंगी, तामने तो आड़े रहना बेटी। मैं बात करके आऊँ। हाँ, ये जवाब देणे तो तेरे हैं बेबे, मन्ने तो तेरा हक बता दिया, जमा दुखी रहो तेरे तै वा। बुआ, भाभी ने किमे कह भी दिया हो तो इस ती बताणे की जरूरी है? बाबू ती बता दे, बाबू बैठे हैं वे, या दादी कोनी इस घर की। क्यों? मेरी बात तो मेरे तै बताओगी, बाबू के समाधान कर देगा? तू करेगी समाधान? बाबू बैठे हैं नहीं वे, ऐसा मारूंगा। अरे बेटा, तामे ना लड़ो, मैं तो आपे ताता पाणी करके नहा लूंगी। बुआ। ना, मैं तो नहा लूंगी। ये भी लड़न की बात है के, छोटी छोटी बात घर में होया पाछे। ओ, ये छोटी बात है? सारे घर का काम करूं और नू कह दी गिरकाए हांडे है। तने बेरा कोनी बुआ का? हाँ, बेरा तो सारा है, पर बुआ ने आज तै पहले ना करी कद्दे ये बात। आई बार लठ बजवा के जा अपना। लठ बजवा के जा तो सही बात पर बजवावे है। अब मन्ने नू ना बेरा था, बेबे भी इसी बात करती होगी। आखिर बराबर नी तो बराबर नी होया करे, चाहे कितनी ए बेबे बेबे कर ल्यो। आज तक कही के तेरे ती किमे उसने? ठीक सै, मन्ने बेरा है, लुगाई की के जात हो है, थमने किम्मे ना बेरा। इतनी ना बोले, मैं हाथ ठाण पर मजबूर हो जाऊं। ठीक सै, लठ तो मन्नै किसे और गैल बजाणा है, थारे गैल मन्नै बकवास ना करनी। रोटी घाल दूं? कोनी खाणी मन्नै थारी रोटी राटी। अर सुण, मन्नै बेरा पाट गया ना घणी बोले है, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, समझ गई? अर मैं जाऊँ खेत में, बोलणे घणी लागी। मेरे बारे में चाहे कोई किम्मे कह लो, इस आदमी का कति भी फर्क नहीं पड़ता। अर भाभी पे बात आ गई तो देख क्यूकर छो में आया है। इब समझ में आ गई, सबने लपेटा में ले रखा है उसने। आज तो खेत में पाणी का वार भी था, बेरा ना छोरा भीतर के करे है? बाबू, बुआ नै आप आले काम शुरू कर दिए। के कर दिया इसा? वो पाड़ तिवाड़े करे है। अर तू इतनी मेर ले था तेरी बुआ की, इब तो बेरा लग गया होगा तने। बेरा तो लागणा ही था, शुरू की इसी है। बेटा, तेरी बुआ तो शुरू तै इस तरह की है, तू कोशिश कर बहुआं ने समझाण की। बाबू, के समझाऊं मैं उनने? मन्नै तो इसा लागे कि ये भी ना समझे। बाबू, मेरे तो बस की बात सै कोनी, इब तू ए समझा इनने। मैं तो जाऊँ खेत में, आज पाणी का वार है। ठीक सै बेटा, तू अपणे खेत में पाणी लगा, इन बहुआं ने मैं समझाऊंगा। ठीक सै बाबू। अच्छा खून पिया इस छोरी ने, इनका तो सिर पे बड़ी स्याणी भी कोनी। ए बेटी सालू। हाँ बाबू। के कह दिया तेरी बुआ ने? बुआ ने तो के कह दिया बाबू? वो छोरा कहो था, तमने किमें सिखावे तेरी बुआ? ना ना बाबू, किसी बात करो हो, बुआ तो बेचारी इसा कुछ ना कहंदी। कोई बात कोनी बेटी, किमी बात कह भी देवे नी तो बुरा ना मानियो, मन्ने बता दियो या बात। ओहो बाबू, इसमें के थारे तै बताणा लागे, थारा के बुरा मानना? बता, कुछ कह भी देगी तो म्हारी कमी होगी तो टोकेगी। कोई नी बेटी, दो चार दिन में अपने आप चली जावेगी वा। बाबू, क्यों जागी दो चार दिन में? हफ्ता 10 दिन जितने दिन रहणा होगा, दाऊ राखांगे। अर ऊं भी म्हारी सासू जाए पास बहे तो है म्हारे सर पे। ठीक सै बेटी, कोई बात तेरी बुआ कह दे नी तो उस बात पे ज्यादा ध्यान ना दियो। हाँ बाबू, कोई बात नहीं, संभाल लेंगे हम। के बात मामा, किसा ठंडा चूल्हा बैठा है? ठंडा चूल्हा भी ना बैठूं, वा तेरी माँ ना आग लगाण लाग रही। मेरी माँ ने इसा के कर दिया इब? कर दिया, अर उन बहुआं के कान भरण लाग रही। मामा, ये तो करे तू बेफालतू की बात। मेरी माँ ने भी समझ है के कहणा है के नहीं। अरे इतनी समझ होंदी नी तेरी माँ में, तो वा अपणे घरां रहवे। मामा, घरां रहण की बात करण लाग रहा, उरे उसका हक कोनी? अरे छोरी का हक है नी, जब तक होया करे, जब तक उसका ब्याह नहीं हो जांदा। अरे इब तो हमने ब्याह दी थ्या दी, अपणे घरां रहवे। मामा, ब्याह का मतलब यो कोनी होंदा जमा ए रांद काट दो। मर थोड़ी गई थारे नाम की, आओगी इस घर में। अरे आओ, आण तै कोई कोनी नाटदा, लेकिन नू भी होया करे, ये बहू है, इनके सिर पे किसी का हाथ कोनी, समझाणा तो इसने चाहिए। अरे या उसमें आग लगावे है। मामा, मेरी भाभी और भी कम कोनी, आए बाद देख्या कोनी किसे बर्ताव करें थी। बर्ताव देख रख्या है, तू नू कर तेरी माँ ने ले जा और जा अपणे घरां। मामा, नू ना जावां इब तो, ठीक सै, ले जा माँ ने। देख ले कुकर आडा आडा देखे है। ए कुकर डंगा ठोक राख्या इसमें। बता, आपका ये नहाणा ए धोणा कोनी समझदा के काम का तो हाथ लगा के राजी कोनी। माँ। हाँ। एक बार उरै ना। के हो गया? आओगी जब भी तो बताऊंगा। चल, उए सांस में सांस हो रहा है। ना, तू तो नू कह थी अक मेरा मामा इतना अच्छा है, इब नीचे बेरा के बोल्या? के बोल्या? नू बोल्या अक तेरी माँ ने लेके और अपणा घरां चल्या जा। उसने या बात कही है? हाँ। हाँ रे, न्यू क्यां तै? बोल्या म्हारा घर में पाड़ तिवाड़े करण लाग रही है, बोल्या शुरू तै ए आदत सै इसकी। तन्ने कोनी कहा किमे? मन्ने तो सुणा के आ गया मामा ने, मामा हमने भी इसी जरूरत कोनी। ठीक करया, अरे इब लग तो भी के जाऊं, अर इब जाण दी भी कोनी अड़े तै। ना, नू बता, हाँ। तेरा के हिस्सा कोनी इस घर में? सब किमे है। फिर? भाई तेरी मामी मरी है, सब किमे है अपणा। मेरा नाना और ने तो इतनी हिम्मत कोनी थी अक मेरा मामा इतना बोल जा, या तो तू है जो सुणन लाग रही है। मैं इसकी एक भी कोनी सुणूं, और तू देखदा जाइए तेरी माँ के के करेगी। हाँ, मन्ने नहीं बेरा माँ, इनका तो हिस्सा लेकर चालांगे इब अपणा। बेटा, तू मन्ने जाणदा कोनी इब लगे, लोग मन्ने मीरा कह दे हैं। देखिए तू तेरा मामा के अर इन बहुआं के कुकर छक्के छुटाऊंगी मैं। माँ, मैं भी देखूं हूँ, और मेरी बात सुण लिए, अक लेके जाणा है, एक पाई भी कोनी छोड़नी है इनका। बेटे, तन्ने तेरी माँ का असली रूप कोनी देख्या है, तो देखिए, इब इन्ना कुकर आंगलियां पर नचाऊंगी मैं। ठीक सै माँ, कर दे काम शुरू, और बेरा ना लागण दिए अक के करे के नहीं। पहले इनके पाड़ तिवाड़े करवा दे ढंग तै। इसा काम करूंगी, तन्ने सोच्या भी कोनी होगा। चल माँ। हाँ। लागै आगी महारानी। हाँ, बोल। के बोलूं थी बाण? के टेम हो रहा सै? ना बर्तन धोए सैं रात के, ना चाह बनी सै। कड़ै थी तू? फिर मैं के काम करया करूं? काम करया करूं? ये मैं घेर का करया ही? ये मखा चाह पानी पी के आड़ै आली पोछा बारी कर दूं यार। के बेरा, मन्नै तो किसे दिन न्यू सुनी है अक मैं तो सिर्फ गिरका ए हांडू हूँ, नहा धो ल्यूँ हूँ, सिंगर ल्यूँ हूँ, घर का काम तो करती ए ना। फेर मैं सोची जद नाम में ना है तो छोड़ द्यूँ, के जरूरी है करना? जरूरी क्यों ना है करना, और कौन करेगा भला? मैं एकली बता कितना कर ल्यूँगी। फिर के हो गया? लोगां के आगे भी तो न्यू ढिंढोरे पीटे है कि सारे घर का मैं एकली ए करूँ हूँ, तो तू ए कर ले। मैं ढिंढोरे पीटू हूँ? बस, बस, सफाई ना दे, अर ना मैं तेरी बातां मानण आली, और ना मेरे तै आगे तै काम की कह दिए, मैं सिर्फ अपना अपना काम करूँगी। अपना अपना के मतलब सै? क्यों? अपनी रोटी पानी सारा कर ल्यूँगी, ना मेरी बनाइए अर ना मेरे लोग की बनाइए। एक बात बताऊं, तड़के सांझ दूध भी चाहिए, दाड़ के दे दूं डांगरां नै, जै ना बनदा तो। काढ दे फिर, मन्नै तो ना बांधे, तन्नै लगाए थे छाती के पग कि मैं कर ल्यूँगी। नू ना लगाए फिर छाती के पग, अक ताम तो सोड़ में बड़े रहियो, अर मैं बाहर गोबर में गोबर होई जांगी। अरे तो जब नाम में ना है काम करेड़ा का, तो फिर क्यों दुखी हूँ मैं? तो अपने घर में कोई नाम करवाने खातर काम करया के? क्यों, क्यों ना करें? सब की तो बड़ाई तो तू ले ले, अर काम का मैं लागी रहूं। मेरी भला किसने बड़ाई कर दी? अर कद तन्नै सुन ली? बस रहण दे, सारी बातां का तन्नै भी बेरा है अर मन्नै भी बेरा है। ज्यादा ही भोली बन रही है तू। मेरै तो तेरी एक बात पल्लै नहीं पड़ रही, कड़ै तै तू बोलै है। बेबे, आसंग उसंग ना हो तो वा बता दे। पल्लै तो मेरे भी ना पड़ रही थी, पर जब कानां तै सुनी ना, जब समझ में आई ना, मन्नै भी नू ना बेरा था अक इसे भी माणस होया करै भीतर तै। तो किमे सुण्या भी होगा अर किसे नै कही भी होगी। मेरी गैल भी ना फालतू में लठ ना बजावै, ना वो आके सिर पे चढ़ेगा। काम कर ले अपना चुपचाप। धंधा मैं फूकूं, कह दूं तो लठ भी मैं बजाऊं, या अच्छी बात हुई भाई। बता, कोई मतलब सै? पहले तो घेर का भी करो, इब घर का भी करो। भाई का न्यू ही कोनी, रोज भी तो करा करती, आज क्या आग लागी? हाय बहू, आज रोटी राटी कोनी बनांदे के? भूखे मारोगे के? बुआ, क्या करूं, मैं तो खुद भूखी मरूं सूं। मैं तो सोची थी, मखा बना ही पाओगी रोटी, मैं चली गई डांग लगा करण नै, पर ना, बण ठण के तैयार होई कमरे में बैठी सै। बोला, मैं तो कोनी करती काम, कर लो अपना। बुआ, मैं तो कदे डिठोरा दिखाया कोनी बड्डी आला, जिठानी बन के रही है कोनी, भाण बना के राखी, पर नू थोड़ी बेरा था, नू छाती के पैर लगाओगी और आगे उल्टी भी बोलेगी। ए तन्नै घणी सिर पर धर ली, मैं पहल का ही ना, जब तेरे बारे में या तो न्यू है बुआ, या तो न्यू है बुआ, बसदा मुश्किल दिखै ढूंढे, ये तो मैं सामरी हूँ, या तो बाबू कै भी स्यामी बोलै, सारयां कै स्यामी, इतना कुछ। मेरे खातर बोली? और? फिर तूने बताई ना बुआ। ए, मैं नहीं सोचा क्यों जूत बजवाया। जूत तो नू बाजना एक दिन बाजेगा, कै दिन लको लोगे? और या तो घणी दादी बन रही है थारी, सारयां पे बैठी ऑर्डर मारे, कमावै है तो के जुल्म करे बेबे? माणस तो कमाण के होया करै। फिर? मेरे ला कोनी कमांदा, तेरा साल साल में घरां बड़ै सै, क्यों बड़ै सै? तेरे ला कोनी दिखदा, आप आला दिखै। पता म्हारे के न्यारा खर्चा सै। वो तो तू पूछै, मन्नै तो तेरा आगे बता दी, मैं तन्नै कहूँ, तेरे पर तो इतनी जळै है, न्यू सोचै है, इसके हाथ में बात हो ना तो तेरा तलाक करा दे। अगली का पूरा न्यू है, मेरा घर है, मेरा है, सबकी म्याड़ है। सही कह सै बुआ। ए बे, बतेरी हो लिया, जा टिकड़े घाल ल्यो, वा भी कोन घालदी तो भी भूखी मरगी, पड़ोसियां खाऊं के? ठीक सै बुआ। हाँ, आ जा तौली। इतनी भरोड़ी थी भीतर की, जब तो आज फूटी सै। पर कोई बात नहीं, या शेर मैं सवा शेर सूं। नू क्यूकर मन्नै घर तै कढवाण की सोच रही है। जल्दी तो इसकी बता। मैं तो ये धणी बेर रहेंगे, कति हद कर दी, वो थोड़ी होया करे। और वे भी घणे माती बण्या करें। फोन करके बताऊं तो घर में चाल के रहा है, ना तड़कै मन्नै उलाहणा देवेंगे। हेलो, हाँ, ठीक सो? ना, उरे तो ठीक कोनी कुछ भी। होवे के था, पंख उग रहे हैं धणी बीर दोनों के, छोटण्या के। हाँ, थारी होई होगी काल बात, मेरी तो रोज और आज सवेरे तो किम घणी होई है। अगली नू कहवै है कि मैं तो काम कोन करूँ, मेरा काम तो सिंगरना डोलना और घर में बैठना है। ना उसका लोग किमें बोलदा, घर में बुआ आ रही है, ना उसका खाण पीण का करदी। तो मैं कितना संभाल लूंगी? तम भी बड़े अजीब कहो, बोला तू कर लिए। एक बात बताऊं, राड़ ते भली बाड़ होनी, या बात इन्हें भी समझनी चाहिए। फिर ये सर पर चढ़, मैं या बात समझ कर ना बैठूं। तो अपने भाई ने समझा दियो करके फोन। ना, मैंने बहुत नीचा खींच लिया, बहुत खींच लिया इब ना। मतलब ए कोनी बातां का। बुआ आगे भी बोले थी, पिछली बार बुआ आई जब बताई कोनी। बोला, धणी तो रह बाहर, हांडे सिंगरी। के मतलब इसने मेरे बारे में बात बोलण की? मैं कह रही हूँ, या तो इसने समझा दियो, ना तो अच्छी बात नहीं रहेगी। ठीक सै, ठीक सै फिर। गलती सी इस घर में सब मेरी दिखा सबने, जणू तो मैं इनका बुटके भरदी हांडू हूँ। नकलिया का ए बाद है ना, वो कभी पीण ना कोई मिला था। इब मन्ने लग गया मौका। हाँ, के बात है? अड़ै होक्के पीणे सीख गया के तै? तो तेरा बाप का घर तै पीऊँ के? लाग रहा फालतू बोलण ने। और ये किसके बाप के पीना? मेरा बाप के पींदा होगा? मामा तेरा ही लागे, समझ गया? मेरी माँ का भी हक सै इस घर में, फालतू ना बोले। आगी समझ में? बोलण की अक्कल सीख ले थोड़ी बहुत, आप तै बड़ा थी। तन्ने कौन सी बोलण की अकल है? आया बूढ़ा गुग्गा उरे तू। अरे सुणे, उरली कानी आ। ले आ गया के? ये बाहरी झाड़ू कौन काढ़े? कितना कूड़ा खिंड रहा, पड़े पड़े खाण लाग रहे, एक महीना होगा थमने। वो अपनी बहुआं ने कह्या करो, थारे नौकर कोनी आ रहे, आगी समझ में? सुणे, बहू तो करे है, तेरी माँ पड़ी पड़ी खा, उसती कह्या करे। ओ, जिस दिन मेरी माँ ने अपना हिस्सा मांग लिया ने, रोड पर हांडोगे बाबू बेटा। अरे, क्यां तै ढूंढ अधर ठा रख्या है? अर मेरी बात सुण। हाँ। छोरे के सिर पर क्यां चढ़ रहा भाई? बुआ, होक्के पीणे और सीख गया है, और मैं क्या कहूँ? फिर के बात होगी? छोरे पिया करे होक्के। छोरे पिया करे। बाबू खातर ले रख्या मन्ने होक्का यो। आप तो सै माँ जनानियां सा, ना होक्के पीणे अर लुगाइयां दबेल। अरे के कहता, बोलण का लक्षण मन्ने, के सूरत ना बोलण का? आए बुआ, तन्ने यो सिखा रख्या के इसती? ओ भाई, घणे ना बोल्या करो बाबू बेटा, सुण गया नी? किल्ले 12 है नी तेरा बाबू का नाम है, छह मेरे हैं उसमें, सुण गया? मेरा हिस्सा ले लिया नी, रोड पे आ जाओगे बाबू बेटा। बुआ, दो भाई सां, 6-6 किल्ले म्हारे बाट्टा हो गए, थारा के हिस्सा हो गया? वो तो मैं कराऊंगी जद आवेंगे। बुआ, थमने ही देख लूंगा मैं। ओ, देखण ने देख्या न मायो तुर्रम खान। आए हैं, अरे, है किल्ले आले। तू देख लेगा हमने। हाँ बुआ, मैं देखूंगा। और थम ले लियो किल्ला, एक एक हिस्सा भी ले लियो थम, मैं आड़े बैठा हूँ। अच्छा, तो हिस्सा कोन देवे? हाँ, कोन देऊँ। इब लग तो तेरा भोला सा मुंह ना देख के मैं छोड़ देंदी हिस्सा। अरे इब तो भाई लेवांगे। बुआ, कितने दिन रह लेवा आड़े, थमने हिस्सा मिलण वाला है कोनी आड़े। हम तो लेवांगे, हिस्सा भी लेवांगे, अर आड़े रहवां भी गे। अरे भाई, अरे काम कुम कर लिया करो, रहो तो। ओ, चौधरी ना बने, ठीक सै, इस घर में तै भी आधा हिस्सा लेवांगे मैं तो। ठीक। काम है? क्यों, मैं नौकर हाँ? हाँ, आया हिस्सा लेण वाला। उस घर का तो किराया पाड़ लो, इसमें किराया में रहण लागे। और सुनो, ठाओ झोला झंडी, चलो आड़े तै। देख ले माँ, ये किराए की बतावेंगे। 300 गज का प्लाट की रजिस्ट्री पड़ी है शहर में, थारे के है नंगड़ो? पहले उसके लिपाई तो करवा ले किराया घर के, उसमें चूहे घुसण लाग रहे। म्हारा हिस्सा दे दो माँ, माफ करा लेंगे। देख बुआ, सौ की एक बात, मैं हिस्सा कोन देण दूं, बाबू ती समझा दूंगा। और मेरे पै घणी माथा पिचाई कोनी होया करे। अच्छा, ओ म्हारा काम है बेटा, तो माथा जकाई ना करे, हम आप कर लेंगे। मैं थारे की ढाल इतना ठाली कोन, दूसरा दिन बैग ठा के घर ना जाऊं, समझ गया? काम करण में माँ लाग रहा है यो लेक्चरर है। अरे तो या के बात सीख रहे हो? न्यू तेरा बाबू न्यू है तो मेरा बाप का घर सै भाई, आऊंगी। न्यू आओ सौ बारी, हिस्सा कोन मिला फिर थमने। अच्छा, हिस्सा कोन मिला? मेरी माँ के सामने ना फालतू ना बोले, नहीं उरे रोला माच जाओगा इब। ठीक सै, मेरे पे इतना दिमाग कोनी जो खर्च कर दूं, मैं चल ले। दिमाग सै ही कोन माँ, खर्च कितना करेंगे? यू किमे घणा नहीं बोलण लाग्या आजकल? माँ, शुरू में तन्ने सिर पे चढ़ा लिया, क्या रखा था उड़े 2 साल तई? अरे मन्ने नहीं सोचा इसकी आईटीआई पूरी हो जाएगी, अरे पंगा करके जा रहा था, इनकी मन्ने सारे चुगरदे तै जान बचाई आज तो। ले भाई, बढ़िया काम हो गया, खेत में पाणी लाग गया, बाबू राजी हो जाएगा आज। किमे घामड़ा पड़े, सुखा दे पेड़ पौधा ने, खरा माटी हो रही है। इब किसका आ गया? भाई राम राम। राम राम मनोज, ठीक सै? हाँ बढ़िया भाई, तेरी सुणा दे। मैं तो ठीक सूं, कित सै? खेत में पाणी लगाया था भाई, घरां जाण लाग रहा हूँ। अच्छा, कितनी देर में पहुंच जाओगा घरां? बस ये पहुंच जाऊँ 10-15 मिनट में। एकला है, कोई और भी है गेले? ना, अकेला हूँ। आज तो अपनी साइकिल भी कोन ले आया मैं। अच्छा, तू बता, घर में के चल रहा है भाई? क्या हो गया? मेरे ते पूछेगा या बात भी, क्या हो गया? बात तो बता भाई। तेरी भाभी का फोन आया था मेरे धोरे। अच्छा, हाँ। क्या कहती? बोले, बात बात पै ताने दिए जा हैं दोनों लोग लुगाई, किमे किमे कहे जा हैं। ना भाई, इसी कोई बात कोनी। बुआ आ रही है ना, वा भांडे भिड़वांदी पाओगे अपने। बुआ भिड़वावे, थम दोनों लोग लुगाई कोन काबू के? भाई, आज तक तने इसी बात सुनी है, हम भांडे भिड़वावांगे? टाइम के बेरा के करवा दिया करे, ठीक सै? भाई, आज तक तो इसा होया कोनी, ना आगे होवे। देख मनोज, कै तो घर नै संभाल ले, नी इसा ना हो अक मन्नै इमरजेंसी छुट्टी लेके आणा पड़े। भाई, तन्नै ही बेरा है, मैं खेत का संभालूं के घर का संभालूं, बाबू रहा संभालण तो। बाबू तन्नै बेरा जिसी संभाल है। समझदार है तू, बालक कोनी रह रहा। हाँ, बात तो ठीक है भाई। चलो, मैं घर नै जाके बात करूंगा, हैं? मन्नै दोबारा मेरे धोरै तै न्यू फोन आ गया ना अक किमे कह्या है, तो देख लिए भाई। ना, ना, इसी कोई नौबत कोनी आ भाई कहण की, दोबारा मौका देवे कोनी। हाँ, ठीक है भाई, घरां जाके बात करूँ मैं तेरे तै, हैं? ठीक सै, ध्यान राखिए। हाँ, ठीक है भाई, तू भी टेंशन ना लिए। फ्रिज में किम्मे भी सामान धर द्यो, किम्मे ना छोड़े, खाण में तो सब तै आगे रहेगी। प्रिया? आगे। आ गया। जे जितना जोर ठंडा पीण में लगावै तू, इतना जोर घर संभालण में लगावै, लड़ाई कोनी माचे। घर संभालण नै मन्नै के उजाड़ दिया? और तो कह्या करते कि मैं किम्मे ना करती, थम भी कहण लाग गए। और कौन कहेगा? मैं नहीं कहूंगा तो और बाबू कहेगा तेरे ती? ना, बाबू पे भी कुहा द्यो, उनकी क्यों कसर छोड़ो हो? बाबू की तन्नै शर्म राखी सै? हाँ, थारे लटक रहे इज्जत के झंडे तो। अच्छा। मन्नै तो शर्म बेच खाई। घणे बातां नै ना घुमाओ, साफ साफ बताओ मेरे तै बात के है? बात तो तू बता मन्नै, भाभी गेली क्यों पड़ी रह सब दिन तै? मैं? हाँ, तू। अर मान ली, छोटी मोटी नोक झोंक सबके बीच में होवे, तो के थारे कान भरेगी वा? फिर न्यू जूत बजाओगे, पड़ोसी तमाशा देखे। बढ़िया लिच्छन करण लाग गई, या ए कसर थी। उस तै न्यू कह दो, बाबू गैल और चुगली चाटी शुरू कर देगी, थारे गैल तो करण ए लाग गई। वा तेरी की ढाल कोनी, वा तो घर का काम सारा करण लाग रही है। तो और थमने किस तरह बेरा लाग गया अक म्हारे बीच में नोक झोंक होई है? मेरे धोरै तो भाई का फोन आया था, उसने सारी बात बताई मेरे ती, और सब दिन लड़ी जा दोनों ये। अच्छा, तो बात या है, भाई के कानां में या बात कड़े तै पूंची होगी, और उस भाई नै न्यू बिरचा के भेज दिया, तू समझाया क्यों ना? तेरी पड़ोसियां तक आवाज जाण लाग रही। सुणे के? उस ती के बूझे तै, मेरे ती बता। थारे तै के बताऊं, उससे तो बूझूंगी। घणी बड्डी होगी तै। शुरू करी है तो। सुणे, इब तक तो मन्नै हाथ ठाया कोनी, इब हाथ ठाण पे मजबूर कर देगी तू। ठाइयो जरा। एक बात बता, लगा दी घर में आग, करवा दिया म्हारे बीच में रोळा, इब तो शांति मिल गई होगी तन्नै। मन्नै क्यां की शांति मिली? मन्नै कौन सा कुएं में आग लगा दी थारे? और क्या करया है? अपने खसम धोरै रोई, उसने इस धोरै फोन कर लिया, इब क्यों मेरे सिर पर चढ़ रहे हो? अच्छा, तू उल्टी बोल के भी पीछे हट गई, अपना लहू तो छाती पे ले ही बैठी है, और ना जन बताण तै भी गई। क्यों? इसी बात बताया कर ना जो जचण की हो है, बिना फालतू के लगावे सिखावे क्यों करे? और सुणे, भाभी नै जबान संभाल के बोल ले तू। हाँ, बड़ी भाभी प्यारी लागे, के बात सै? लागे नहीं की, सारा घर का काम या करे, तू पड़ी रह सब दिन। हाँ, हाँ, घर का काम तो या करे है। देवर, शर्म कोना रह रही ठीक सै, वा तो बेच खाई इसने। मन्ने तो बेच खाई। और मेरी बात सुन, मन्ने ना रहना इस घर में, न्यारा हो जा। ओहो, या ए कसर रह रही थी, ऊट मटीला ठा दे इस घर का तू। या घर में एक दम और नहीं लेगा, नहीं तो शांति कोनी पड़े इसके। ना पड़े मेरे तो शांति। और जब मैं कह रही हूँ ना न्यारा होना है, तो होना है। मैं तो कोनी हूँ, मैं तो बाप का सीर में रहूंगा। रहेगा ना, तो मन्ने तो आज अपने पीहर जाण दे, ना डटूं इस घर में एक दिन भी। और तू जब बे काम कोनी करे थी, असली बात तो इब लिकड़ के आई सै, मन में तो ये गुबार ले बैठी न्यारा होना है। देख लूंगी के खा लेगी न्यारी हो। भाभी, नू न्यारी ना होण दूं, ठीक सै? बात बता, काम करया करती, तेरे बराबर धंधा पीटा करती, ये तेरे लगा लूतरे है ना, इनने ही काम छुटवाया है। मन्ने लगा लूतरे करे, लगा लूतरे तो तन्ने करे हैं, ठीक है? बड्डा छोटा की शर्म तक भूल रही है तू। ये तो किसे ने भी लोहा, जो कोई नू कह दे तो, अब तेरा जिक्र करे मैंने किसे का? बस रहण दे, ल्याण की जरूरत कोनी दूर जाण की, इसे घर में। अर देवर, या तो अर तक कहवै है अक लोग तो बाहर सैं, आप सिंगरी हांडै है। मैं कहूँ या बात, अब तू कह है। अच्छा। तू नहीं, पड़ोसी कहण लाग रहे है। तू चुप हो जा, तन्ने ना बेरा के बात का। और तेरे पे ना हो फैसला। इसने बाबू, इसने कौन बेरा का, बुआ तो सारा बेरा है, जिसका तो तू रांडी रोणे रोया करे। रांडी रोणे तो तू रोवे बुआ का आगे, बुआ ने मेरे को सारी बता रखी है। देख ले भाभी तमीज, गाली बका भी ना तो बोल दी कोनी है। मैं भी इससे तो सीखी हूँ। और एक बात कहूँ, मेरे तै नू बताओ, पहले किस तरह रहा करती प्यार तै? मेरे दिमाग में कीड़े ना पड़ रहे। थम दोनों मेरे बस की कोनी रही। चलो बाबू धोरै थम, मैं करूंगा फैसला आज। चलो। फैसला ही करवाना है। हाँ। चलो। चल बाबू धोरै चलो। बाबू, बाबू देख लो इनने। मैंने देख रखा है, थारा फैसला मैं करूंगा, बैठो ओड़। बाबू मेरे तो रही ना बस की बात है, वा उसने ताने दे, वा उसने, इनका रोज का कलेश हो रहा है यो। अरे सारी सुन ली मैंने, तू बैठ। चल बुआ। के सुन ली बाबू, इसकी लुगाई तो से करते है कोनी। हाँ, तू तो बस में है, तेरे पे तो लगाम है बड़ी आली। मन्ने तो राखी है हमेशा। आड़े ना ले दोनों, आड़े ना ले। पूछ लूंगा के है के नहीं। तू बता बेटी, के बात होगी? बात के होती बाबू, सारा तो धंधा फूकूं और दो घड़ी आराम नहीं इस घर में। और ऊपर ते नू बताओ, तेरा बेटा बाहर से तो के कमा के कोनी ल्यांदा, उसका सारा घर चल रहा है। पर ना, या निर्भाग लुगाई इस तै नू कह सै, मेरा धणी तो काढ रखा सै बाहर, आप हांडे सिंगरी रोई। के के बताऊं बाबू, के के कहा सै इसने बुआ के? अरे मैं बोलूं बाबू, इसने बुआ के बेरा के कही सै कि मैं तो सारा दिन किमे करती कोन्या। तैयार हो ल्यूं हूँ, धोतणी पहर ल्यूं हूँ, अर गिरकाए बैठी रहूं हूँ। ना मेरा लोग किमे कमाता, हम तो इस्से के लोग की कमाई खावां हां। मन्ने किस दिन कही है? बुआ तै बूझ, बताइए बुआ। हाँ बुआ, मैंने किस दिन कही है बात? ए बेबे, मन्ने तो कुणसी आगे किमे कोनी कह्या, तम तो लड़न के बहाने टोह री हो। रहण दे, बेरा हमने सारी बातां का। बुआ, तन्ने मेरे आगे कही रुस गी? और मेरे आगे तन्ने कही रे? अक पिछली बार आई जब भी कही थी, बेटी, मैं तो गम पीगी। हाँ, ये बहू देखी तो न्यारी और तो एक बात बता दूं, बुआ ने तेरे बारे में न्यू भी कही थी कि मेरा एक भी काम ना करती, काम की कह दूं ना तो 100 रांडी रोणे रोवे है। अच्छा, बुआ कह्या कर दी करती, करती भी। हाँ, देवर, किसी बात क्यों करो? एक दिन तो थारे आगे कहण लाग रही थी, भीतर कमरे में आई उस दिन। चुप हो जाओ, मन्ने बेरा है सारी बात। किसने बिघन के बीज बोए हैं? बेबे, ये सारे काम तेरे हैं। एक उस कूण में लेगी बहू ने पकड़ के, एक बार उसने लेगी। अरे, मैं बड़ी झूठी है, काल कैड़ी सा। हाँ बाबू, उस दिन तो मेरे आगे कहो थी, मैं सोचा मजाक कर दी होगी कदे। बुआ। अरे मैं तेरे ते कहूँ था नहीं, ना लेवे मेरे तेरी बुआ की, देख लिए होगे आज इसके लक्षण है। हाँ बाबू, आज देख लिए। अरे भिड़वाण आ रही है, बसवाण कोनी आ रही। फालतू ना बोलो, हमारा हिस्सा दे दो माँ। क्या का हिस्सा? क्या का ये हिस्सा? क्या का हिस्सा मांगा है? किसका हिस्सा मांग रहा तू? पूरा ये एक बार। आगा। हाँ। किस चीज का भाई? ये कब है छोरा? किल्ले का। किल्ले का? हाँ। किल्ले तो तेरा अगला घर में है। फिर ओड़ा है, वो भी है, आड़ा भी है भाई, एक पूरा किमी कोनी। बुआ। तू कौन रख लेना इसे बुआ, शर्म कोनी आई तने? तारे लक्षण देख के नहीं होगा बेबे। लक्षण ने कद कोनी को तेरे आगे खड़े होए हम ही। क्या और बुआ, पांच पांच बैग भर के दिया इस घर में तै, महीने में 10 गेड़े मारे है तू, के कमी छोड़ दी? आए फिर के तम न्यारे देओ, सारी ये देवा की छोरियां ने। तो छोरी कौन सी जमीन सर पर धर के लेके जा है? और छोरियां दे, बुआ ने कोई कोन दे। अब बुआ, 12 किल्ले है, अब दो भाई, आगे बालक भी हो गए, म्हारा काम कोनी आओ किमे। मेरे किल्ले है नी, जबे देओ, नहीं तो अच्छा। हमको बड़न भी कोन दे। बाबू, क्या तो कोना तू? जदे तो इसने देखी, मेरे माथे में तोड़ी पड़या कर दी, न्यू बता, भाण किसने अच्छी कोन लागदी। और तो और बाबू, बुआ का तो यो कहना है, बेशक तो बेबे तो बूझ लो कि थारा जिसा घटिया माणस दुनिया में भी ना है, अर माँ ने थम अपने हाथां मारी है। हाँ बाबू, न्यू कह थी, बोले बाबू बेटा ने दवाई ना दिवाई, बीमार सड़ी गई, मैं लेके गई तो डॉक्टर के ना ले जान दी। और बाबू, मैं इसके ऊपर छो तारी जांदा, मन्ने के राड भांडे भिड़वाणी आ रही है। ए अरे, बेटे। तम यार डर झूठ बोलो। माँ, या गलती भी सारी तेरी है। मैंने पहले ही कही थी, हिस्सा ले ले तेरा। तू चुप रह। देख भाभी, न्यू को झूठ बोलो, आप ही क्या की झूठ बोला थे, दोनों भिड़वा दी और फिर न्यू को झूठ बोलो। घणी घणी स्याणी ना बने। डट जा, मैं सुलटूं। आए बेबे, तने शर्म कोनी आई? तेरी मरी होड़ी भाभी पे तू ये लक्षण लगावे है। बुआ, शर्म से बुआ की, तरवावे मत ना, ना पैर की जूती सर पांदी बार नहीं लाग्या करे। माँ, देख ले कितना बोलने लाग रही है यार। यो डायलॉग क्लोज ले ले। बुआ, थोड़ी आँखां की शर्म से, तरवावे मत ना, ना पैर की जूती सर पांदी बार नहीं लगेगी। देख लिया होगा बेबे, इसी दिन खातर नाट्या करदा तेरे ते। तू न्यू कर, अपना बोरिया बिस्तर ठा और चल घर। हाँ, ठाओ भाई थारा झोला झंडी, चल लोट तै। हाँ, थारी कोई जगह कोनी अड़े, चलो। अरे अपने घर आ जाओ, हम बुला अरे, भी कोनी आना। उरली कन देखण की कोई जरूरत नहीं तुमने। ए, मेरा बैग तो दे दो। बुआ, बैग बाग हो रहा, चल लो। हाँ। देख, औलाद ने भी यह शिक्षा दे रहे, गेल गेल ही आंडे हैं। हाँ, बैग और मांगा है, देवांगे इनके बैग, इनके देवांगे आके। मन्ने माफ कर दे, मेरे पर गलती हो गई बहुत बड़ी। और बुआ की बातां में आके बेरा ना तने के के कह बैठी मैं। ना पिला। बेटी, कोई बात कोनी, अपना घर संभालो तुम। चलो। कसर तो मन्ने भी ना घाली। कोई बात नहीं, इसी बुआ तो घणी आ जाएगी, बाणा का पैर थोड़ी टूट्या करे। अरे मैं भी बुआ के चक्कर में इसका गेल पड़ा रहंदा सारा दिन। कोई ना। खबरदार से किमे कही तो। ना, मेरी तो लाडली है। अरे जदे तेरे ते समझाया करदा मैं, आराम तै रहो।